रोटेट वो वीडियो वायरल होगे, जो गाना गा, वो मोर करा, हाँ। भेजत रहे मैसेज में। चालू होगे का लाइव ह? लाइव चालू होगे का? वो तो गिनती चालू होगे। चलो, चलो। अभी कोई आए नहीं तो काला गोठिया डरबे। कोई यही तब। हाँ, लाइक ला ते तो ना करबे। पता है, पर आवाज, हाँ, लाइक लो मन कहीं, पर आवाज कैसे नहीं आहे भैया? कोई नहीं आहे। चालू होहे कि नहीं होहे? होगे हे, मैं बैक कैमरा से सब दिखा रहा हूँ। लोक रजनी के सफर शुरू होगे हे और सब एदे तैयारी चलत हे, कार्यक्रम में जाए के पूरा तैयारी चलत हे। हाव। ये दे देखो संगवारी हो, ये हमर कार्यक्रम में जाए बर अब पाया ला भीड़ गे अपन वीडियो बनाए के चालू में। रील बनात, का बनात हस पायल? रील्स। रील्स बनात हो। रुपेश यादव राम राम कहाथे, राम राम भैया। रितेश पंदमे कहाथे, बहू हाय कहाथे। अउ देखो ये दे, ये लड़की मन घलोक एकदम से मेकअप करे हे, तैयार होगे हे। अउ बसंती घलोक ये दे। जय जोहार संगवारी हो। पतली कमर ये मेरी, हाय, हाय, हाय। अब ये दे बसु जी भी आ गए हे गाड़ी चालू करे बर। अभी बिल्कुल हमन निकलने वाला हन। सब जन ला राम राम। कहाँ जा रहे हो भैया, कहाथे हमन ह। राधे राधे सबको। कहाँ जात हन बता तो बने भागवत। हमन बेलगांव जात हन, लांजी कर। हाँ, लांजी कर, लांजी कर जात हन हमन ह। एमपी। एमपी। बोला तो एमपी। हाँ। हाँ। ठीक है। हाँ, हाँ। और अब आते हैं हमारे प्रकाश, प्रकाश का तो यार, मोर प्रकाश से रहते हैं, वैभव पटेल। वैभव पटेल जी अपने मोबाइल को कुचकने में भिड़े हुए हैं। नमस्कार। हाँ, चलो कुछ बोलिए वैभव जी। कुछ बोलिए। बहुत सारा बड़ा अंत तंत कुछ भी बोलिए। क्या अंत तंत बताए, हम लोग बने बने आए और बने बने हैं। हाँ। जा रहे हैं एमपी तरफ प्रोग्राम करने के लिए, मिलेगा आलू भाटा। क्या बात है वैभव पटेल जी, आप एकदम दिनों दिन स्मार्ट हो रहे हो। अपना खूबसूरती के राज अपन किसी को नहीं बताते। और देखो अपना मोहित मित्र जी, ये का खेल में बिजी है? फ्री फायर, ये फ्री फायर में बिजी है। चल, हो गए भैया, चल। और ये तो भोकवा ना, मुंह काला ढाक दे। तो यह सिखा। और ये हमारे पगड़ी मास्टर महेंद्र जी, देखो। दशरथ भैया घलोक पूरा है। और जानो मानो टेटका मन टांग टांग के देखथे, तइसे देखत हे काला तो। निकल गए हैं सफर में, और ये डुग्गू बिस्कुट ला खात हे। बिस्कुट नहीं, ये चॉकलेट, किटकैट खात हे। अच्छा, ये दशरथ भैया देहूं खात हे लइका ला। संगवारी हो, हमर सब्बो संगवारी मन हावे, कहीं कुछ पूछे कोई तो पूछ सकथो। ये दे क्रांति भैया घलो कहीं बता दिया कौन गाँव जाथन कार्यक्रम में, लाइव आहन यूट्यूब में लाइव, सब जन तुरंत देखत हे। अच्छा, हमन जाथन आज लांजी के पास बेलगांव, बेलगांव लांजी से लगभग 20-22 किलोमीटर है। अतिक जन आदमी मन देखत हे, हाँ। 20-22 किलोमीटर दूर है बेलगांव करके। आओ संगवारी हो, आप जम्मो झन रात में मुलाकात होही आप जम्मो झन से। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। एक झन कहाथे टुरी मन ला देखा ना का कदे। तो देखो ये मस्त मस्त टुरी है। ये दे, ए, का नाम है तोर? हाँ, पलक। हाँ, कुछ बोल। हाय भैया। भाई, हम आपका प्रोग्राम पीपरखार सीजी में, ऐसे करते हैं। पीपरखार में हमर कार्यक्रम लगे रिहिस का कभू? हमर कार्यक्रम पीपरखार में लगे रिहिस का भैया? हाँ, हाँ। हाँ, तो पीपरखार में लगे रिहिस हे, तो हम तोहर कार्यक्रम देखेन कि बता दे। पीपरखार में आने वाला है कभी भैया? लगही, लगही। हाँ? अच्छा, हाँ, बोर तरफ पीपरखार ना लग गए है। हाँ भाई, तो रितेश पंद्रामे जी, हमन अब बिल्कुल आपके गांव में आत हन, तुहर गांव में। के तारीख के भैया? एक मिनट बता तो। 11 जनवरी के आत हन भैया आपके गांव में बोर, पीपर का कौन? पीपरखार बोर तालाब में। कोमल भैया, ये वाले रील बनावे। अरे। कमर में पतली कर, हाय, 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 हाय। पतली कमरिया मोरे हाय। फिर बना ना। तिरछी नजरिया मोरे। हाय, हाय, इस करबो। ऐसे नहीं करे वो। यहाँ से, यहाँ से बनाओ, यहाँ से। हाँ, वो के लिए बना। मैं पतली कमर। हाँ, महाराष्ट्र साइड आने वाला है, देवरी साइड। अब भैया, पीपरखार महाराष्ट्र साइड है क्या? देवरी साइड में है? बोर तालाब। अब मोर मोबाइल कोन धर रही था? हाँ? इधर रहा। ए वाला वीडियो तो हम बनाते तो मस्त मजा आती। बहरी में, बहरी में। आओ, बहरी में बनाबो, बहरी में। पतली, ए दे। पतली कमरिया तोरे, हाय, हाय, हाय। नहीं पता। तिरछी नजरिया तोरे। ए, अन्नू दीदी, अरे देखो। ए, अपन मुंह तोपा दे। अबे कोती देखो, ये पेट वाले दिन भर मुंह तोपथे ना, ये दे, अरे पेट वाले, वो गिरी बिरी मुंह तोप देथे। भाई, लाइव हन हमन, हाँ। हाय, हाय, हाय। हाय, हाय, हाय। होथे, होथे, लोड होथे, लोड होथे। लोड कर। बन गे, बन गे, वीडियो बन गे। हाँ? रुक ना, रुक ना। ए मन पतली कमरिया मोर हाय हाय वाले वीडियो बनावत हे। मोहित भैया के फ्री फायर आईडी बता दो। मोहित भाई, मोहित मित्र जी, आप अपना फ्री फायर का आईडी बता दो। अरे यार, मेरे को खेलने नहीं आता है ज्यादा। फिर भी बताओ ना। वो श्यामरिल करके है। क्या? श्यामरिल। यहाँ पे दिखाते हैं। आपका आईडी यहाँ पे दिख रहा है? मेरा आईडी कहाँ से दिखेगा, मुझे भी नहीं पता यार। यहाँ, ये दिखेगा, ये तीसरे नंबर पे है, तीसरे नंबर पे है। ये दे भाई मोहित मित्र के, वो तो समझ में घलो नहीं आते। चल ठीक है, आप ला बता देबो, शामरिल टाइप के कुछ नाम है, सर्च कर लो। अब बूया कहात हे, जीत गए, खुश हो गए। ज्यादा नहीं आता है खेलने के लिए। संदीप प्रभु, नमस्ते भैया, नमस्ते भैया, नमस्ते गा। कहते तो जींस वाली बम लग रही है, कहात हे। ये दे, अरे जींस वाले। हमर सफर चालू हो गए, बस चलत हे दे, घनगिन घनगिन। बंजारे जी, तोर एक बार शायरी बोल दे तो। हाँ? एक बार तो शायरी बोल। क्या बोले यार, अभी थोड़ा नींद लग रहा है मेरे को। जब सूझेगा तब मैं बोल दूंगा। कौन कौन बच्चे हैं वहाँ पे? पतली कमरिया मोरे, हाय, हाय, हाय। अबे! ये यार, मोर बैठे जगह नहीं मिला थे। हाँ? अरे, सॉरी भाई, सॉरी भाई। बोलो सरस्वती मैया की। हमर सफर शुरू हो गए संगवारी हो। ट्रेन मोर सीट में बैठे हो। मोहित यदु कहाँ से है कथे? मोहित यदु, रुक, मैं फिर कर लेगा तो बताही। मोहित यदु कहाँ से है कथे? आप बताओ तो मित्र, कहाँ से हो आप? मेरा गांव यहाँ से, ऑफिस से है, छुरिया से, मतलब हैदलकोड़ो करके गांव है, 18 से 20 किलोमीटर है। हाँ, हैदलकोड़ो गांव का है मोहित मित्र जी, छुरिया से 20-25 किलोमीटर आगे है, बोईडीह रास्ता में।